हेलो जी, राम राम जी। कैसे हो आप सब? आशा करती हूँ कि आप सब अच्छे होंगे। तो जी, अभी सुबह के बज गए 5:30, 5:30 होने में 10 मिनट रह रही। और हम उठे थे 5 बजे। 5 बजे उठ के हमने गर्म पानी करया और ये गर्म पानी पीने लग रहे। शान के बापू पी के चले गए नीचे धार काढण, शान पीने लग रहा, मैं पीने लग रही। और मैंने बताया था आप सब ते भी, पानी पींदे ही मैं इसमें कीर्तन लगा दूँ टीवी में, तो मैं वही लगाने लग रही। इसी टाइम लगा दूँ हर रोज़ सुबह 5 बजे। उसके बाद ही मैं सारा काम करूँ, भजन कीर्तन चलते रहा इसमें टीवी में। तो वही सुनते हुए ही मैं अपना झाड़ू पोछा, सुबह का सारा काम, खाना बनाना, मान ले ईब के चले हुए फिर ये दोपहर तक चलते रहा। दोपहर ना जब तक शान स्कूल में ते नहीं आंदा जब तक चलते रहा, जब शान स्कूल में ते आवा जब ही चेंज कराओ। तो पानी पी का, गर्म पानी पी का फिर मैं कंबला की तह करूँगी और फिर उसके बाद झाड़ू पोछा करूँगी। डेली की यही रूटीन है मेरी। तो जिस दिन न्यू हो ना भी सुबह लेट हो गए, जिस तरह 5 बजे का तो फिक्स है हमारा उठना, 5 बजे उठा फिर तो मेरा यही काम है ऊपर का अपना झाड़ू पोछा करना और फिर उसके बाद नहा धो का खाना बनाना। लेकिन अगर लेट हो जा भाई, जिस तरह 5 बजे नहीं उठा गया, 5:30 हो गए, तो फिर 5:30 उठ कर पानी पीवांगे, इतना 6 बज जाएंगे। आधा घंटा तो लगा गर्म पानी पीवा ना, एक एक लोटिया पीवा तीनों जने और घूंट घूंट कर कहूँ पीवा, फिर इस करके आधा घंटा तो आराम ते लग जा। फिर तो जे 5:30 उठा ना तो 6 बज जा पानी पीवा इतना। फिर उसके बाद नीचे जावा, पहला नीचे का काम करांगे तीनों जने, धारां काढ़नी और एक जना गोबर पावागा, दो जने धारां काढ़ांगे, तो फिर पहला नीचे का करा। लेकिन जब 5 उठ जा ना, फिर अपना यही रूटीन आवा, नीचे जा रहे दोनों बापू बेटा, धारां काढ़ांगे, घास घूस गेरांगे और मैं अपना झाड़ू पोछे का करूँगी। फिर यो रूटीन हुआ। जिस दिन लेट हो जा फिर मैं भी जाऊँ नीचे उनके गेलो, फिर टाइम ते धार लिकड़ जा भाई, टाइम ते निमट जा। डांगरा का लेट नहीं कर सकते ना, अपना बेशक थोड़ा बहुत लेट सपेट कर ले काम, लेट हो जाओ, पर डांगरा का तो फिक्स हुआ धार डोकी का, सांझ का भी और सवेर का भी। तो उसके बाद फिर मैंने कंबल ठा दिए और फिर मैं ला लूँगी झाड़ू, कंबल कुंबल ठा का कपड़ा कुपड़ा ला दिया सारे ना, फिर अपना एक झाड़ू ला लूँगी, पोछा ला लूँगी। और गेली अपना खेतां का भी काम चलता रहा ना, तो खेत में भी जाना पड़ा, पानी के वार के हिसाब ते हुआ। तो धार धूर काढ़ का और ये शान का बापू जाएगा खेत में। मैं लगी थी झाड़ू लान और वो जाएंगे खेत में। अन देखण फिर आवांगे 8, 8:30 बजे। इतना शान भी स्कूल में जा लेगा, उसके बाद आवांगे, फिर ही खाना खावा हम। उसके आने के बाद शान तो बग जा स्कूल में खा का अपना, और मैं खाऊं जब शान का बापू आ जाए ना खेत में, ते मैं जद खाऊं। इतना मैं बना लूँगी ले नहा धो का, झाड़ू पोछा कर का। और ये देखो खेत में जान लग रहे वहाँ, धार धूर काढ़ का जा लिए खेत में। वो सवेर की दिया बत्ती शान के बापू करा, पर जब इन्हें खेत में जाना पड़ जाए जिस तरह, फिर ये नहा का शान कर देगा। तो ये शान करा नहा धो का दिया बत्ती, शाम की मैं करूँ और सुबह की शान का बापू करा। तो जिस दिन जिस तरह इसने काम हो के नहीं जाना हो तो यो कर दिया, शान कर दिया मान ले। ये जिस तरह इन्हें खेत में जाना पड़ गया और शाम की भी जब मैं ना कर पाऊँ तो सांझ की भी फिर शान पते करवा दिया। तो जी मैं ला लूँगी झाड़ू और फिर उसके बाद लाऊँगी पोछा। मैं खुद ही बना रही थी, फिर लगदा नहीं है ना इस तरह खुद ही वीडियो बनाते। तो मैंने थोड़ी सी दिखाई थी, और क्योंकि कोई नहीं बनाने वाला, शान अपना काम कर रहा। फिर उन्हें मंदिर में भी जाना हुआ, नहा धो का दिया बत्ती भी करी उसने, फिर मंदिर में भी गया और पोछा लगा का और फिर नहा धो का। और ये मैं गी शान वास्ता इसका केलिया का सेक बनान। उसका मामा लिया था ना, ये केले रखे थे, तो शान ना केलिया का सेक बहुत पसंद आ, चाहे उसने तो दो टाइम दे दे रोज। मन्ने नहीं पसंद आ इतना दोनों चीज़ां, शान ना बहुत ज़्यादा पसंद आ। तो ये केले रखे थे, न्यू कह रहा, बस माँ का रोटी नहीं खा के जांदा आज, तो मेरा तो यो ही बना दे केलिया का सेक। और इसके गेलो मैं कुछ खा जाऊँगा भाई, जिस तरह बिस्किट, फिरनी, मट्ठी, इतना कुछ रखा उसका मामा लिया था सामान। मेरा मैं वही खा जाऊँगा, रोटी नहीं खांदा। तो फिर मैं सेक बनाण लग रही उसके नौ का। वो मंदिर में जा रहा शान, तो इतना आवेगा, इतना मैं उसके नौ का सेक बना दूँ, फिर आकर पी लेगा। जितना भी, 2-2.5 गिलास बनाएंगे, उसी ने दूँगी सारा, वही पी लेगा। हम तो क्योंकि चाय के लिए रोटी खावांगे ना, फिर मैं तो चार रोटी बनाऊँगी। और पा दूँगी इसमें थोड़ी सी देसी खांड। वो तो केले मीठे हों, पर शान थोड़ा सा मीठा ही पीवा इसना, थोड़ी सी देसी खांड पा दूँ मैं उसके नौ की। तो जी सेक बन गया उसका। और उसके बाद फिर खाना बनाऊँगी, शान ते दे दूँगी बना का। और ताज़ा पानी भर लूँगी मैं खाना बनाने वास्ता। और शान का सेक पा दिया गिलास में ना। इतना बस ये मैंने ताज़ा पानी भरया, फिर ये लुटिया धरी थी पानी पिए हुए की, बस थी मखा इन्ना माथ फेर दूँ, जो सवेरे गर्म पानी पिया था, तो मैं मांजन लग रही थी, इतना अपना शान आ गया मंदिर में ते। और ये अमरूद गुरु जी ने दिए थे शान ते, वहाँ पेडे लग रहे हैं ना मंदिर में, बालाजी के मंदिर में पेडे लग रहे हैं, तो वहाँ ते गुरु जी ने दिए थे तोड़ का तीन चार अमरूद, वहीं लाया था। और मैंने इसे सेक दे दिया, सेक पी लेगा अपना, और मैं इनमें लुटिया माथ फेर दूँगी इतना। बासना कभी गेली गेली नहीं मिटदा रहा ना बीच में ते, फिर ज़्यादा नहीं होंदे, ज़्यादा एक ही सिंक है ना यार रसोई में, तो फिर मंजदे भी नहीं है ज़्यादा एक साथ, तो इस करके थोड़े थोड़े गेली मांजे जाऊँ। और ये बर्तन मांज का फिर उसके बाद मैं खाना बनाऊँगी म्हारे वास्ता। शान तो पी का अपना बग जाएगा स्कूल में। तो अमरूद मैंने धो कर रख दिए और ये बर्तन धर दूँगी धो का। तो जी व्लॉग आप सब ना कैसा लगा, कमेंट करके ज़रूर बताया करो। अच्छा लगा ना तो एक कमेंट ज़रूर करया करो और एक लाइक भी ज़रूर कर दिया करो। लाइक करने में और कमेंट करने में आप लोगों का कुछ नहीं जांदा, आप लोगों का कोई पैसा नहीं लगता, पर एक लाइक, आप लोगों के एक लाइक और एक कमेंट ते हम जैसे यूट्यूबर ना मोटिवेशन मिला। जो भी चैनल बना रहे मेरे की तरह, तो मन मोटिवेशन मिला आगे काम करने की। एक एक लाइक, एक एक कमेंट ते हौसला मिला भाई और आगे वीडियो बनाऊँ, वीडियो बनाने का। तो जो भी देखा ना, प्लीज़ लाइक कर दिया करो और कमेंट भी करया करो। तो रोटी राटी बना का और उसके बाद मैं आ गई थी ऊपर, मंदानी लाऊंगी, दूध तत्ता धर जूंगी और मंदानी ला लूँगी। इतना वो खेत में ते आवांगे, खाना खावांगे, उसके बाद जब वो खेत में ते आ जाएंगे तो इतना मैं यो काम निमेड़ दूँ अपना ऊपर का। बारिश करके ना ऊपर चूल्हे पर नहीं बन पा रहा, नहीं तो फिर मैं गेली चूल्हे पर काम करती रहूँ, गेली मंदानी ला लूँ, अपना यो काम भी मेरा गेली गेल चलता रहा। पर बारिश हो रही ना, बस इस करके ऊपर नहीं बन पा रहा। सांझ सवेर, सांझ सवेर चल ही रही है, कदी सांझ ना आ जा, कदी सवेरी आ जा, हर टाइम। नहीं भी तकड़ी तो बूंदाबांदी तो आंदी हो रहा हर टाइम, और उसकी वजह से फिर मच्छर बहुत ज़्यादा हो रहे। और जिस तरह भी दरवाज़ा खोल रखा ना मना, तो इतनी देर में तो सारी रसोई भर जा मच्छरां की। तो ये मना ला दी मंदानी, थोड़ी सी कल की दही रखी थी भगुन्ने में, वो भी मैंने इसी में पा दी। इसमें ठंडा पानी पा दूँगी। पहले थोड़ा नॉर्मल पानी पाऊँ मैं इसमें, फिर उसके बाद थोड़ी सी देर बलो का और फिर ठंडा पानी पा दूँ, फिर उसते एकदम ते मक्खन आ जा। और इतना अपना घी आवेगा, इतना मैं दूध तत्ता धरने की तैयारी कर लूँ अपना। आरे में राख हो रही थी निरी, जमी भरा पड़ा था, कई दिन की राख हो रही थी, तो फिर काढ़ दूँगी इसमें तै थोड़ी सी, ज़्यादा नहीं काढ़ती हूँ मैं, आधा तो रखूँ ही हूँ, ऊपर ऊपर की काढ़ूँ थोड़ी थोड़ी, क्योंकि फिर ज़्यादा नीचे धरा नहीं जांदा। ये देखिए, इतनी सी रखूँ ताकि सेला धरा जा और सेला काढ़ा जा। और इब इसमें झीणा ला का और धर दूँगी दूध। तो जी, दूध तत्ता धर का मक्खन काढ़ लिया था मन्ना, और फिर मक्खन काढ़ का इतना शान का बापू आ गया था खेत में ते, और फिर दोनों ने रोटी खाई। रोटी राटी खा का और ये मैं आगी नीचा। वो चले गए, फिर पता नहीं किंगा गए थे, मेरे ध्यान नहीं आए, खेत में गए थे या कहीं और चले गए थे दोबारा, पता नहीं घास लेण गए थे। और मैं आगी नीचे डांगरां ना पानी पिलाण। मैं ना पानी पिलाऊंगी। टुंडी तो इस टाइम रही नहीं, टुंडी तो बाज गई। 8, 8:30 बजे तक रहा और इतना मेरा ऊपर का काम बना, इतना भाग जा ले। सवेरे नलाई जा तो नलाई जा, बस उसके बाद तो फिर जे मैं ऊपर करण लग जूँ नी अपना, इतना तो भाग जा, फिर तो शाम ने ही नलानी पड़ा है। तो ये आज फिर नहीं नलाई जाने की है, तो गोबर सींच दूँगी इनका और काम कर दूँगी इनका, पानी पुनी पिला दूँगी। तो शाम ने ही नला देंगे अब तो। और ऊँ भी चौमासे की समो आ, मान ले बारिश होंदी रहा ना, ये दोनों टाइम इतनी ज़रूरी नहीं है, एक टाइम भी नलाई जा बहुत आ, शाम शाम ना। अर देख, राख पे जुट रही, इस तरह खावा ना यो, इस तरह तो घास ना भी नहीं खांदी आ राख ना। अर यो नहीं, सारे के सारे देखते रहियो ये आप लोग आगा, जोन जोन से ना, एक मैस ना छोड़ गा इसना, बाकी जोन से ना खोल कर ल्याऊंगी, सारे चिमड़ा इस पर राख पर सारे खावा। इन्हें लेगी टाका, और इस तरह खावांगे गफ्फे भर भर का जमी, जिस तरह घास ना भी नहीं खांदी इस तरह तो। तो ना बांधे, ये मैस ना बांध दूंगी, यो नहीं खांदी है बस एक राख, बाकी सारे खावा। और तो यह तसले में धरी हुई, नहीं भी तसले में, वो आरे में चिमड़ जाएंगे सारे। और इब खोलूंगी अपनी गोरी ने। देख, हंसी बैठी, मैंने कितनी बेरी कह लिया इसते, लिकड़ दी हुई ना, माँ उठ ले, उठ ले, उठ नहीं रही। मैंने सोचा इतना और नहीं पिला दूँ फिर। ये देख, मस्ती हुई। और देखिए, अभी जुटेगी आकर राख पा। कदी नहीं नॉर्मल तरीके ते चलदी आ रही, हिरण की तरह चलदी चला सारी वेर। नॉर्मल नहीं चलना आंदा इस पर, नहीं कूददी चला। अरे हंसी ने खोलूंगी। नुहार का ठाणियों पड़ी, आज पता नहीं क्या जी मै रही थी इसके, पता नहीं तो पानी नहीं पीना था, उठने की जी मै नहीं थी। बस ठंडा मौसम दिख रहा है ना अभी, इतनी खास नहीं पींदी है ठंड में। गया ना इन्हां नहाने का जी करदा, ना इन्हां का पानी का जी करदा। फिर जहाँ थोड़ा सा ठंडा मौसम होया, मैसां ठीक हो इस मामले में, जिस तरह मर्जी नलाओ इन्हां, तो सर्दियां में भी नलाओ और पानी भी बाधू पीवा जमी। ये को ना करा जी जमी भी गर्मी में भी। तो जी पानी पूनी मैंने पिला दिया था इनके सारयां ते, और ये ला दूंगी झाड़ू इनके नीचा। टूंटी तो रही नहीं है, तो अपना झाड़ू ही लाऊंगी बस। तो जी म्हैसां के नीचे झाड़ू लगा का और ये मैं धरूँगी बांडी, इसकी भी थोड़ी सी राख काढ़ दूँगी। तसली में काढ़ दी मन्नै, वो धूमे आली तसली आ, वा जिसमें धूमा नहीं करां, वा तसली आ, उसी में काढ़ दी। फिर उसमें ते रेहड़ी में गिरी जाएगी, जब गोबर भरांगे ना तो रेहड़ी में गेर देंगे। तो ये बांडी धर दूँगी म्हैसां की। बस फिर जिस दिन मन्नै धरनी हो ना, फिर तो यो ही टाइम हो जा, क्योंकि फिर मैं ऊपर का दोनों जगह का करका, रोटी पानी का, फिर ऊपर जाऊँगी, ऊपर का करका आऊँगी, सबते ऊपर का, और फिर नीचे आऊँ तो यो ही टाइम हो जा। इब कम से कम 10 बज रहे होंगे सवेर के। और नहीं जे वहाँ धरां ना, इब कई दिन हो गए शान का बापू धरा था, फिर वो तो जिस टाइम नीचे आवां ना सवेरी धार धूर काढ़ण, उसी टाइम धर दिया, टाइम ते ठंडी हो जा फिर। जिस टाइम डांगरां करां, आज वो धार काढ़ दी, खेत में बग गया था, तो इस करका आज धरी नहीं गई। तो ये भी धरूँगी फिर मैं जीणा लागा। तो जी बांडी बूंडी धर का, नीचे का काम कर का, और 11 बज गए थे, इतना मेरा काम निमट्या। और फिर 11 बजे जाकर फिर मैंने अपना वीडियो का काम करया, वीडियो एडिट करी, अपलोड करी, वॉइस ओवर करया, तो आप सब तक वीडियो पहुँचाई। और फिर दोपहर थोड़ी सी देर आराम करका और फिर शान आगे स्कूल में ते फिर चाय पानी पिया और चाय चू पी का और फिर मैंने कपड़े धोने की मशीन लगाई थी 3 बजे और फिर चाय चू पी। तो इब बज गए शाम के 4:30। तो बूंदा स्टार्ट हो गई थी देखो, और मैं गई थी नीचे धार काढ़ण। शान का बापू इब भी नहीं आया, हाँ, किंगी जा रहा था, आज कहीं जा रहे हो, किसी के गेलो जा रहे थे म्हैस देखण, तो किसी और वास्ता, तो घर पर नहीं थे। फिर इब मैं अर शान आगे नीचे धार काढ़ण, तो बूंदा स्टार्ट हो गई थी, एक एक करका काढ़ांगे। पहला मैं काढ़ूंगी म्हैस की, फिर गाय की काढ़ांगे। और इबी तो थोड़ी आ, फिर थोड़ी देर में इतना मैं धार काढ़ काढ़ी ना, इतना बहुत तेज बारिश स्टार्ट हो गई थी। देखो हाली तो थोड़ी थोड़ी आ। और डांगरां ने ना अंदर बांधते नहीं ना, उरी रखेंगे, क्योंकि नहा लेंगे बारिश में। सवेरे नहलाए नहीं गए थे, वो भी इब नहा लेंगे बारिश में। और मैं काढ़ लूँगी धार। देखो, आस्ता आस्ता तेज होने लग रही, बहुत तेज की बारिश आई थी, जमी तकड़ी धोला हो रहा था। देखो, आसमान जमी जमी गुड़ हो रहा था सारा। हाँ, देखो, तेज होने लग रही कितनी, आस्ता आस्ता बहुत तेज हो गई थी। फोन में नहीं इतनी दिखती, पर बहुत ही ज़्यादा तेज थी, कुछ भी आवाज़ नहीं सुन रही थी। साइड पर बारिश गिर रही थी ना, तो आपस में बोलने की आवाज़ नहीं सुन रही थी। तो मैंने काढ़ ली धार म्हैस की और गाय की काढ़ेगा शान। तो जी धार धूर काढ़ का और डांगरां का बाकी का काम कर का, वहाँ ते अंदर का बरांडा धो का, और तो फिर मैं आ गई थी ऊपर ही, बज गए 5। तो एक मशीन जो मैंने लगाई थी, उस कपड़े सुखाणे रह रहे थे, इब इन्हें सुखा का और इस पर स्टैंड पर गेर दूँगी। बाहर तो आप सब ना पता बारिश आ रही, तो स्टैंड पर गेर दूँगी सारे ना। इतनी जगह नहीं है होंदी ना स्टैंड खड़ा करने की, तो इस कर भीड़ की जगह फिर इस कर करना बटला करके धर दिया। जब जरूरत पड़ा ना, जिस दिन भी बारिश हुआ, उसी दिन काढूँ, फिर इसने खोलूँ। तो आज जरूरत पड़ गई, आज मैं काढ़ का इस पर गेर दिए सारे कपड़े। तो जी यही थी मेरी सुबह के 5 बजे से लेकर शाम के 5 बजे तक की रूटीन। कैसी लगी आप सब ने कमेंट करके ज़रूर बताइयो। अच्छी लगी हो तो वीडियो ना लाइक करियो।